सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर लोग के बहुत बहुत स्वागत बा। जी हाँ, भोजपुरी के सुपरस्टार खेसारी लाल यादव सावन में अब की जबरदस्त तहलका मचावे खातिर तैयारी में जोर शोर से जुट गई बना। जी हाँ, लोग के पता होगे चाहिए कि सबसे पहले MP3 उनकर मार्केट में लॉन्च भइल और लगातार अभी सिलसिला जारी बटे। MP3 रिलीज हो गए, केहू के एगो गाना रिलीज होता, केहू के दूगो गाना होता, तो उनकर कम से कम 20 से 30 गो टोटल गाना मिला के मार्केट में अब की आवे जा रहा बटे। काहे कि खेसारी लाल के एगो एल्बम ना, दूगो एल्बम ना, 3 गो एल्बम ना, सीधा सीधी 4 गो एल्बम मार्केट में अब की आवे जा रहा लोग देखनी। सबसे पहले जलवा चरहाली से उनकर शुरुआत भइल, ओकरा बाद जय भोल बोली आदि शक्ति इंटरटेनमेंट कंपनी से रहे, उनकर होम प्रोडक्शन से जानबे करते नहीं जलवा चरहाली रहे। ओकरा बाद वर्ल्ड वाइड रिकॉर्ड से उनकर गाना आयल। ओकरा बाद एगो और नया कंपनी से सेल्फी खींचल जाई वाला एल्बम मार्केट में आई हटे, जौन की ओकरो के लोग बहुत अच्छा से सुन रहल बा, देख रहल बा और आशीर्वाद स्नेह प्रेम दे रहल बाटे भोजपुरी के सुपरस्टार खेसारी लाल यादव के। तो रुआ लोग के इहो बता दी कि उनकर वीडियो बहुत जल्द मार्केट में आवे जा रहल बा, काहे से कि ओकर शूटिंग बीते दिन कंप्लीट हो गइल बा उत्तर प्रदेश में। जी हाँ, लोग के इहो बता दी कि भोजपुरी के सुपरस्टार खेसारी लाल यादव अब की सावन के पावन महीना में वीडियो में बहुत अलग अलग तरीका से रुआ के बीच में नजर अहन। उनकर गाना तो समझिए कि 20 गो से 30 गो के बीच में बतावल जा रहल बा, लेकिन अब समझिए कितना वीडियो उनकर आ रहल बाटे। जितना MP3 बा उतना वीडियो आवता कि बहुत कमे के वीडियो आई। इ तो जब मार्केट में आई तब पता चले, लेकिन अभी तक ले यह रिपोर्ट आ रहल बाटे कि उनकर गाना के वीडियो के शूटिंग संपन्न हो गई बा, बहुत जल्द एडिट हुई। ओकरा बाद रुआ लोग के बीच मार्केट में प्रस्तुत हो जाई, सुने खातिर, देखे खातिर, रुआ लोग के आशीर्वाद देवे खातिर, बाबा के भक्त लोग खातिर, सावन में जल चढ़ावे वाला तमाम भक्त लोग के इंतजार बा खेसारी लाल यादव के ई एल्बम के गाना भोजपुरी के बेहतरीन खबर वो लोग बीच ऐसे ले आवत। बस लाल बटन दबा के सब्सक्राइब करिए और घंटी वाला बटन दबा के सबसे तेज अपडेट पाई। धन्यवाद।